हाँ हाँ खाना दे दे ना किशन चटक लगो तुम मत मान दो कर दिन तो कोई देखो ताते हमारा के काता के नहीं खाते ए ई क्या करत हो तोहरे के कहाता देखा ना बुझाता कि सुनाते ना के कहची कहची इतना कोस के भूख लागल बना खेले बढ़िया कबो अब तो नहीं किसान ये खाने खइबो कि ना खइबो बाप रे बाप खाना तो रखल बाटे जी गा बा ना नु तो कोई नहीं किलो बोले कोस के भूख लागल बा का करी हम कुछ बर्तनों नहीं के लगत एगो उपाय लौकत ताते चल यही में काढ़ के खा लनी मना मन से कोई के जो हबन त मर जाइए नहीं जिया आदमी जीव धक्का धक्का करता रही जाता बाप रे एक सुबह से कहता है कि ए मम्मी जी ए दीदी जी हमारा भूख लगल बा जी तीही जा खाए के काक जे आवत ते एक कनी है तू अभी खाना खइबू का है आदमी के मन ना खाए के ए मैया बाप रे बाप मैं कहे खा लग गइल हाथ गोल में ऐसे धोला अब आराम से खा के बस पटाख से कि मान धो गया को हम तक खोल ही नहीं हाँ हाँ खाना दे दे ना किशन चटक लगो तुम मत मान धो कर दिन तो कोई देखो ताते हमारा के काता के नहीं खाते ए ई क्या करत हो तोहरे के कहाता देखा ना बुझाता कि सुनाते ना के कवची और छिपा पर ना मिलल ह करा ये मिलल तारा लीले खातिर आ सब कोई से आगे लेके बैठ गेलू केहू के पूछलू हो बुझे जे हमरा भूख लगल है बड़ी जोर से हां त दली इधरे आइल बा तारा पेट में तालो के खानदाने वसन होई इनके कहता नहीं जी रे के बोले के अपना मने ना बुझला के करे के कैसे बोलत है चुप रह एगो त चोरी करा ऊपर से सीना चोरी करा भूख न लग रहा है त ना का आदमी खले पे मोर का जी हम तो जात रही कि तू तो बोललू ना बाकी देखियो लेनी निमक त केने बनी निमक नीमक के साथे जहर ना तारा के लिया के दे दे जाइबो जला के बोलबो जना फालतू कहिया तू फालतू हम ज्यादा बोलम हां तो होने गांव में बड़ाई होता नु घर में कुछ हो के गांव में तो मार बड़ाई होता त कि हसन भी दुलही ने तो होसन भी या हसन करत के कहले ह बड़ाई करे के हां हम कहत नहीं बड़ाई करे के हम खइले बिना घर में मर जाई हां तिलक देखे में दहेज देखे में एवरे सही नहीं खिया गई ठीक बानू दहेज देखे में कराही में खाए खातिर करे त आदमी खाया ना का देखो तनी के बर्तन ना रहे त अपन निकाल के हम खा लेनी सब कुछ आई तरह उघारे छोड़ देलो मछली लगत ऐसन तो पबू कि ना बर्तन का बा हम तो दिया कहां रखल हम ले तनी खाए खातिर लोग बोला रुका जेला कहता नहीं घूम घूम के गांव में एथी करती है ना बाप रे बाप खेलवड़ी के हमर का हराम जादी बिया एकरे तरह नहीं के बुझा देखो पर का को कोई हमारे से पूछी तो के कन्या खा गोलू हम कह देम कि ना हम नहीं के खइले ई खुद खइले बाड़ी आप माने खइले बाड़ी हमारा के कहत रही झूठ सच के खा के झटपट रख ले पिस लगत नहीं बटे एकरा के मुर्गो मछली फेल बाटे बियाह शादी के घर केतना बोझा के हो रहा है दादा केतनो पैसा बोरिया भर के लोग रखे रही तबो मौका पर कम पड़ जाता टी अब जाके जीव सलसत भइल बाटे जेवन की लड़का का बियाह कइला के बाद लड़की पता उतना बोझा ना रहे धइले रहनी लाद के लड़के का कोई नहीं है तो तनी हमारा बुझाइल हवे मरद हमार टेंशन में बाना सोचत ना कि केंगने कर्जा भराई भरा जाई माई का रे का करतरू अरे कुछ ना बैठल बानी का माई भैया के बियाह में तो दौड़त जान जो गोड़ के तो बुझाता ना एकदम तीजा हो गइल बाटे जान ले एकदम फूल गइल भाई देखो तड़ू हाथ चोइटा गइल भाई जर गइल बानी पकौड़िया चल अब नया नया पत्तो आइल बिया तेल पानी करवा अब का अस्थिराए अब तो होई ए माई कुछ करे टोला भर नाम हो तटुए केगो फलाना के बेटी आइल बिया जयमाल पर सब देखले ना बा ए माई सब लोग कहता आलू के फारी लेखा ओकर आँख बाटे आ कतना सुगा के ठोर लेखा ओकर कुछु कहबा नाक छिया बाटे आ कतना सुगा हर से बस हइटावे मार दियालस नहीं त तुहो जब जयमाल पर बैठलू त एकदम लागे कि ओ रे दादा केनो आंगे ना कि हां ऐसा हाल रहे
अरे बुढ़ियो तो हाथ ना हिल ना पहने नहीं रे। जाए दे, छोड़ जाए दे। अरे कफारी बड़ी उनका रोहन अच्छा रहे के चाहिए। ए माई कुछ को लेकिन भौजी के रहनियो ठीक लागता टुवे रे। अच्छा चला अभी के देखो थोड़ी बात ना चटक पनीर के सब्जी बनावता रे हमरा बोली सुंगनी ह मार गम गम आंगना में गम कतटुए गोड़वा से तो उठ नहीं खिजात हो। कहतनी कि अभी ना जेबू बचिया बता ए माई फोन तो कके मार खिसियात नहीं हुआ दिन उन धराई तब जई है उहा के खिसियात नहीं कहतनी ना बेटी बहनी के ना जाली स। अच्छा तू बता माई गोतिनिया त अपना लगा चूल रोप लेलस आ बुढ़िया के आँख से उतना बढ़िया ना लौकेला तब खाना पानी के करी ते ही बताओ हमारे नहीं करे के बा वहां के बानी तो रोज कामे पर जाए के बाद 6 बजे ले वहां खाना तू अच्छा चाहिए कहिया देलस ससिया ना देखलू ह अनराइल बड़ू अरे माई हे कदना हाल का बारे तो करे सोना हटुए माने अथी पितरी ह देबो कि हाथ ना भारी रही लेड़ा भर क हां लेड़ा भर के देले बा पतो या के लेड़ा भर के खोजता लेड़ा भर के अरे दादा तू न लेड़ा या सेड़ा कइले बाड़ू खतैनो कि और काल भर रह जा जनलू ओकरी बात चल जा निमन से ते बतिया ले वहां से हम ना कबरे न त कहतरन किते झूठ बोलताई स तोर माई आ तोर भैया कुछ नहीं खंजा कहते अपना मन ही कर जा लोग खा लो लोग रखल बाटे कौन चीज है बन गइल बोलाते भौजी हां जा का कहली मुंह में खियाएं तारा के अब मुंह में अरे बिउनी बड़ी बदमाश बिया हाथी चुकी बिया का हमारा के का करतो जा लोग कराही में बैठल बैठ लेके के का जाने के जे बनाओ तो उहे नु छजिएवा ई का कहता है तो दिमाग ठीक बा रे सब कहता नहीं चाची कराही में लेके बैठ के खाताड़ी सपना ना देखली ह बौआ आइल बिया मने हम सपना देखतानी नहीं भइल बा दिन रतनी इतना संस्कार भूल गइल बिया के एक दू दिन का कनिया कराही में लेके बैठ के खाई। हां जा संस्कार आ इज्जत खोजत रह चल तो देखता रे चलता जो तुम्ही देख के आवे तोरे उतने मैया रे देख के आवता हां ई बताओ तू ने करिया और न त लड़ा ताड़ी मानो नहीं मान तब काऊ न त लड़ा ताड़ी का कहती है बड़ी जीभ खींच ले त कि भूख लगल बता खाइम न दहेज लेके आइल बन त हई क के आइल तू बन माथ मालिक होके बैठा पसर दहेज देख हमर पानी की ठहरल हले रहनी आय और खी में आइल बड़ी है दहेज लेके कराही त जुठार देली के खाई अब ओ कराही के कुछ के फेंका सा अब बड़ा ओकरी बा भाई के बोलावा सा मैं हरिया डलिया लेके आया गया बैठ गेल बड़ी और न त हमर से पानी और नमक मांगता उनका के देता नहीं पानी और नीमक हाथ टूटल बका जब इतना लूर भगवान देले में खाए के तो ले ले पानी और नीमक आए तो और होल मत करिए हम त और का देता नहीं हसे कर तड़ी हम करके हम और न त अइलो घर का लक्ष्मी लेके चल जाई रे दादा बताओ एकरा के सोचे करना चाहिए उन्हें की सोचता चल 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 तनी देखी तो जो बोलिए तो हमने जी के अच्छा छाना के दो दावे लगा दे तो काला दो दहिया त जीभिया खींच देबा कहब के आओ सब बाप भाई लेके जा सब बेटा का हमरा सब बिया कहत है कि तू के हो तू ही हमर सास हड़ू कि आवत हमरा के सिखावे ये मैंने कह देलस यो हमरा के तो ऐसे कहत है जा तारा के तो ईटा पत्थर चला देली है ईटा पत्थर लेके में निकल गइल हती ईटा पत्थर चला दे तन के लिए खो के बेगा ध दे थ ले दे देख देखो सा ओमे पन गाना धइले बिया बताव हो हमार नातिन कबो झूठ ना बोल सकेले ई खेलवड़िया सही कइले होई ऐसन कांड तबे न गोल बिया जियो गोल बिया पाई लगा के आई हेती चुकी मुंह बात बड़ी यार करके आवत ये न तब जनी है। बाप रे बाप हमरा बुझात नइखे हमर जीव बड़ी धक्का धक्का करत आटे एगो तो हमरा से बहुत बड़ गलती हो गइल बा आखिर भूख तो लगले बाटे लगरे भूख जोर से तो हम ना बुझाइले हमरा खाना खा लेनी है कोई पूछी तो का कहम हम कदम के का हो गल दीदी जी तन के खाना खा लेनी है डर तो लागते रहे कहे जे अकेले बैठल बहु हैं कुछ ना जी तो भीतर रहेला त तुम अरे अभी निकले लगल उमर दे नहीं को देखी तो का कही छत पर हैं हमरा से वो बहुत बड़ गलती हो गइल बाटे गलती कामन छी सो उल्टा पे ओढ़ले बहु थी चुनरिया तो ना हां बताए सीधा कदी हां हमरा बहुत जोर से भूख लग रहा है हम खाना खा ले बानी हिरे दादा हम कोई कब बड़ी जोर से मैदान लागल रहे कह देले भाई घरवे में बट हां तो खा लेलू तो ओसे का खा लेलू तो खा लेलू अपन चोरवा के खोइले हई चुरवा के तोरा की लई जा
अब तो बन गइल तब वही में कोई देखला ना हो हां कोई ना देखला हो ना चलो जा सलामत करू तो कोई ना देखल ना हां बुची बानू नेहा बुची जन छोटकी बाने नु हां वो देख लेने तो और ना और बनल तब बोल काजन के कर ले कही गांव में टोला में हैं हे भगवान जी अब तो माइयो जान जी सब कोई जान जी भौजी हो अब हम नहीं की बचा सकता रखे बाप रे बाप अरे चुप चुप भैया चुप हाँ का कुछ सुनता नहीं हो का होई मने चुहाने जो छाड़ देले बाड़ी आई का चूड़ी चढ़ा नहीं करले बाड़ी खइले बाड़ू का हो हां कराही में कौन सी कराही में मने मैं बना के पनीर कराई के खा गली कस केल बाड़ू है ना त कहा ना का बना देलु खाइयो ले ना खाऊ जाए हमर बुढ़ा गइल कपार पके बाल पक गइल लेकिन आज ले जब खाई है बाबू ना खालन तबले ना खा ले खाना आ तू चुहानी कैसे जुठार दे तार हिम्मत कैसे भइला माई के नहीं कुछ ना त ना माई धक्का दातावा 16 से धक्का निकाल देवे ले कट देनी चीने के तो सबके चीने तानी पर बहुत जोर से भूख लग रही है तोरा भूख में भैया लात लगाबो तू घर में फुट मत डालवा तारा हम ना रे अब हमारे के लागल जा बोले काहे ना बोल तारा के तारा भूख लग रहा था मैंने ये रहे मैं खाजी बना ले बने जरा कोई के खियाई पियाई ना है दिमाग में बता भूसा भरल बा खाली का सिखौले ना रही कि सास ससुर खा लिया ननद खा ली तब खइयो ई तारा मने मार बेमार रह तू कोनो बात विचार रही त बात बस तू कराई में खइलू ऊपर से तू मैं पनीरे खा गइलू नगर में ना मिलत रहे सब छछ बेरे करके आइल बड़ू का कितना बोलो त नहीं है के वो बोलतिया वो बोलतिया टोटा काहे करत तारू अब ने है मुंह से खइबे त ना लज लगा अभी से लज लगा त रे हैं कैसन माई बाबू आनो सबके माई बाबू विदाई करे ले पहले सब कचड़ा दिमाग में निकाले बेलो तो भर का देले बस जाय दे हम के माफ भैया कर दे पता ना टूटा बना घर के बिया होई कर लाज ना लागल कि और परिवारवा का खाई तार भौजी ऐसे कहले रही आई जाके देखा कुकुरों लेखा जीभ लगा के चटले बिया बोले तक उजर होई दुआरी पतुरा हो जे बांधा सन होई भैया तारो अब ना खैर नहीं खियावतिया माई हम जाता नहीं हमारे लिए कुछ मत हो समझिए माइले किसी आइल बिया माई गलती हो गल अब हम ना करम ऐसा काम गलती सच्ची तो हर घड़ी कहत हुए इतर ना करम एक ही बार नु खाली खोइले बानी अब कहां खोइले बानी एक बार के चोर जवना हाथी के दांत भरी निकल जाला ओकर भीतरी ना जाला कटवावे के पड़ेला बुझाइल हां बुझाइल हां बुझाइल अब कहां बुझाइल जा तक नहीं थको देखा तब कि ना भैया हम तो ससुराइतिन बनी नहीं की बोला लेकिन माई छोड़ी ओड़ी नहीं इनका के जा बच्चे हमारा इज्जत देखो अब ये तारा भाई बाप के फोन करतिया माई पंचायती बटोरिया तारा के विदाई करी बुचिया जाके 6 साल रहा होई जे चुप रह अरे तन समझाई मैंने हमरो हम चुपे बनी खोला है वो देखा तू लुकाई बड़ा घर में अरे घर में हम लोग काई बनी बोला तारा हम चुप माने हाला करबू त बढ़िया बनी नु इज्जत आवे तो बुढ़िया के आवे तो तोरो जुल्फी का बारतिया इनका तो माचा नहीं पके बार का बात तोरा तो छुछनो आते फोरतिया तो तुम्हारे फोरतिया भैया रुक जा तू ए भगवान को निकाल दियो कहीं मार और दे तो कहीं धस जाई को निकाल दियो माने तू तैयारी करावा तारा अरे तो का करी गलती कइले बहुत त सावधान रहे के इनका पगानी गिरास बोले तोरे पे हम गिरवावा तनी माई से हमरा पे अब ना रह दिए सन हमरा के ना घर में ना रह दिए सन निमन तू काम कर देल बाड़ू ना गलती हो गल बटे जी तोरा की गलती नहीं हम गलती काम ना करूं अब का करबू ऐसन गलती कबो कोई कइले होई हैं जो नियम बड़ू ना होई पूजा पाठ करे के रहे जय दादा तो हम नहीं जानत का होई का ना समझिए बुझे तुम आइले हे भगवान जी अब लाज तू ही बचाइए ताकि तोहरे हाथ में अब हम सब सौंप दिले बानी हमारे इतना जीव धक्का धक्का करता टेका करे बुझाते नहीं के हे भगवान मेरी कढ़ाई में लेके बैठा रही आ खा के घर में घुस गई बड़ी सुना तो उनका कहता ना हम चिल्लाता नहीं हमारे के काम करवाओ एकदम से हमारे के मुझे तो हमें डांट तूर दी हसने कनी के बाहर मैं सब तीन गो बाड़ी सन तब ने हमारे बुचिया अरे ना तीन केने बड़े ते तो और हमारे का मुआए दाई सन तोर माई रे नहीं खेला की कहू के
केहू कुछ करे तो नहीं खे बोलती हो। आ रे दादा और बता लिया है हाया बेला जब भइले बाड़ी स कोई दे और बता लिया के धादा लो छिनार बाड़ी सही इनका तन को नहीं खे बुझाते एकदम बहेंगा बाड़ी सही नातिन के हमारी काम करे के देई हरे काम करे के देई हरे ना तू तो कहबू कि घर में भी या खाली घर में हम सूते नहीं का सूते नहीं यही से रहे नहीं घर में ना ऐसा ना कहली सके बुढ़िया बकरी खोल लेके नहरी ओर लेके जो खटावा तड़ी से हमारी नातिन के ना हमर माई भी है वो तो कलाबिन भी है घूमत ये का जने कहां तोर माई मोटाती है बेमुचा होती है मोटा के मुंह से मोटा यहाँ का लोढ़ा हुई है खेलावाड़ी बोलतिया कौन कमाई बर्तन मजता रे ना नहीं खेल का आंखें फूटल बटे ऊ का करतई सरे आय आंखें फूटल बटे लौको टटे हाँ? चल हट हट हमारा लड़की बहेंगा में भी है बहेंगा भी है ससुराल की हो गई है अब का मजबू फोड़ दे हनिया पटक के फोड़ दे तो खीस बाल में ज्यादा नो काहे ना खिसिया हमारी नातिन के करे के उम्र बा तो लोग बहेंगा यार घूमा मुजा हम गोबर पात के बता दुखा छी हमरा के मत बोली जोन घरा में बैसनु ओकनिए के बोली जोन भातरा के ले सुतत ऐसा रो हो जा अजन कराइए में खा तो सूतल बड़ी उनका के कौन हां हम अभी गोबर कहां में रख ला रे कहां बिया जियावा रे अभी गोबर नहरी नुई बेव करे के क्या कोई के गोबर नहरी लिया ए जियावा रे माई तू हो लिया हो नानी के पनी बोला के लिया मारता नी के फट जाता उनका मान जो हट तेरे ट्यूशन हम ना जाई के ले बड़े ते घर के काम करबे रंग बना के घूमा तड़ू आई में खातिया कर तनी को बुझा सके रंग बना के ना घूमा बतिया के अब करा को करना यार भेजवा हु रहे चक नहीं बताओ समन्ना तीन माजे देवली बिया रे हमर बतिया के सब कोई एथी में ना तकनु नहीं खा के भले बिया भौसी नत मजे रे अरे मुहां पर ना मजे मत उहे के मजे आके पटक ते खाई ने धरा हई हो मैं जाई के छोड़ ले बाड़ू कहले तोरी बापा का मेहर हे जे हमर माई बिया का के नौकर बड़ी रोवे ई बताई ओकरा कम पाई लगा के आई काहे ना लगैबी तू बोल जेठ बा हमरा ई नहीं कहत तो ते का करता इससे घर के माथा मालिक भाई ए जे हम धो के लेके आवत नहीं अभी फैसला हो काहे तू बोलबी त तनी थू जीबी मर शुरू से झगड़ा करे के ना ढंग त तनी बोल ले कदम तार बोल ए तो तार के कवाला अपने में एथी करा लोग अपने में लड़े नहीं चलते तनी लोन लेने करी माई से तम नती तो ना तो लड़ तो अपना अपना मन करा दे हो जा तो हम तपा हो जाइल बड़े अभी ये करब हम पढ़े लिखे ना जाई अभी ये करब घर में हम ही कनिया हई घर में के ओसने तो लागता उहे ना कही का देखा तरह की ना छोड़निया चले अपना रहू चप्पत धरम मुआ अरे मैं लड़की भाई मैं लड़की बर्तन माजले और माई बाप ये संस्कार देले बका बर्तन माज ये संस्कार कैसे कराइए पटवा तो ऊपर से मार के तोर मांग फाड़ दे कहता रे हां खेलावड़िया का बेटी हमर लड़की के काम करवा के डन टूट बनवाई हन डन टूट बनवाई डलू कहां से अब बोला ले आई त हमर के कराई पटक के जतड़ू हमारे घर में छिपा बर्तन ना रहे तार बाबू है तना चढ़ौल है राम छिपा त करा में खाई जरूरी रहे पता नहीं कैसन खानदान के आइल बिया फूट देबे का फुरिए दे माई मार दे बापा फूट दे रवा मारबे नु कनी रवा बोलबे नु कनी अभी कम बोलले बानी माई के अभी जबान न तलाड़ा तो हम तक काली जी के रूप में तो के खून निकाल दे किया हमर बर्तन धोवे ले तू खाए आई बाड़ू चिकन हां पनीर रजवाड़ा का बेटी है रजवाड़ा का बेटी है तारा भूख लागल काहे औरी घरवा के आदमी हवा भखेला मनतिनिया हवा भखेले एकर ढेर पेट बड़ियार बा कर लाग बिया अये माई हतानियो नहीं के छोले हतानी जौन कहाला भौजी हतानियो नहीं के गलती हो गइल बा तेरे से गलती भइल ह एकरा से गलती नहीं के भइल एगो मुड़ी कटवावा हां गलती बने तो एगो मुड़ी कटवावा एगो मुड़ी कटवावा गलती भइल बता जो ले चाकू जो लिया का एगो लिया मुड़ी लेके आला का रोट काट के निकाला ले टूटी कैसे जब हई हाथ रह के का होई के हमर लड़की बर्तन ना एगो अंगुरी उ काटी चली काटी उ का जानती है बड़े में ऐसे लोग देखी उठ बैठ कर चल उठ बैठ नहीं तो होता ना जिस दिन हमार नाती नहीं आना को सही तो अंगुरी काटी चल उठ बैठ कर 5 बार कर गिन रे जियावा गिन चल ए बढ़िया ले पागल का हो एक रुक ना सुला वाला मत लावक सियार खरबूजा का मालिक न होला उहे हाल भइल बा हां उठ बैठ कर चल उठ बैठ कर बढ़िया से फिर से गिनाइए एक बोला काना भाके बू नहीं खो गल मार के मंगिए फाड़ दे हां हां मन नातिन बिया ना एक बाल बजल दी एगो मामा जी राउत पर छाई जाली करे तो नु ताली कहा गलती हो गई
जल्दी जोर से छिलो, जोर से छिलो। बाप रे बाप, ना करो। अरे ना करो। तब कैसे निकाली खाइल का कैसे निकाली पची पची कैसे कैसे पची करबिस कि ना करबिस? करबिस कि ना करबिस? करे में का बा रे कोने के जाई यार ना चतड़ो बोल जल्दी। मैं तो रंगुरी खैले भाई तो इनकर एथी भाई बेटे मोटा मांगर गाती हरे खा के परे पा तड़ी पर मुंह में से बोलल नहीं के जातो बोला 4 चार कहता कहती आई मार मार मांगे पे मार। हां तो हम मार देम कि सही में छिला जाई मांगिया अबे दू मुंह तक तक सही मारी के जल्दी जल्दी जो जल्दी जो जल्दी भाग जल्दी भाग जल्दी भाग। हम तो डेरा गोनी हरे ने हवा के तू सही अंगुरी काट देबी बताने से डेरा गइलू डेरा गई आते उले के आवत रे अंगुरी माई से के होय त मायो हमर बेरे त कटबे। और ऐसा बात बोले लागे नानो चल माजे तन बर्तन हमारे बुझा बर्तन धो। मत बोला हमारे से हम का ससुर से दूध जाते में बर्तन धोए खाती जा जो बर्तन धो तन धो तेरे चल